मेरा नांऽ अभय सिंह। तुसी पूर्व सैनिक ओ? हैं? पूर्व सैनिक ओ? फौजी ओ तुसी, फौजी ओ? हां, फौजी ऐ। केह्ड़ा युद्ध लड़े दा तुसी? में 71 दा लड़े दा, बंगलादेश च। अच्छा, बंगलादेश। हां। केह् म्हौल हा उस टाइम ते अज्ज दे जंग च? उस टाइम दे म्हौल हा जेह्ड़ा ना, हां। ओह् हा हत्थों लड़ाई सामनो सामनी। अच्छा। अज्ज लड़ाई ऐ जेह्ड़ी, ओह् ब्हाई ज्हाज। ओह् भैन चोद उप्पर ही ऐ, मिसाइलें पर ही, अच्छा। ते ज्हाजें पर ही। अच्छा। उसलै ही सामनो सामनी, असें सामनै सामनै टक्कर मारदे हे। तुसीं बंदे मारे उसलै? उसलै असें बंदे मारे दे, हां। सिविल कपड़े लड़े पैह्लें। अच्छा। फ्ही ओह्दे बाद च असें भैन चोद जेह्ड़े ना, हां। फौजी। वर्दी बिच लड़े। अच्छा। 5 दिन लड़े टोटली वर्दी बिच, ओह्दे बाद सीज फायर करी दित्ता। अच्छा। असां ओह् भैन चोद उं'दे कैद कीते, हां। जेह्ड़े ना करने। अच्छा। बहुत ज्यादा। ते हून, हैं? जेह्ड़ा एह् सीज फायर मुड़ियै होई गेआ ऐ, अमरीका ने, ट्रंप ने ट्वीट करदे होई सनाया कि एह्, इंडिया पाकिस्तान दे एह् बिच जेह्ड़ा ना मोदी ने सद्दे हे इत्थों। अच्छा। ते जेह्ड़े